हेलो। हेलो, हाँ रजनी। कित है? कितना करने था? फिर आंदा कोनी, मन्ने कितनी देर होगी आई ने। मैं तो आ लिया, तू उल्टी करने चली जा। यार क्यों मजाक करे फराटा, आ जा ना। मजाक कोनी, तेरे ते कह दी जद करने चली जा, मैं ना आऊं। तू नू क्यां ते बोल रहा है, क्यों कोनी आवे? मेरा बाप नाटिया, सीधा नू कह बेदखल कर दूंगा, नाड़ तार दूंगा तेरी, जे इसा काम करके इस ढूंढ में पैर टेकेगा तो। फिर तने मेरे ते वादा क्यों करया था? पहले क्यों झूठ बोल के बुलाई थी? वादा प्यार में करया गया था, और उरे बाप ने फंसा दिया मैं। ब्याह करने तो इब भी तैयार हूँ, पर मेरा बाप कोनी आने दे, सीधी सी बात है। फिर तू तैयार है तो तू आ जा। कोनी आऊँ, बात खत्म। तो मैं के करूँ? मन्ने ना बेरा। यार, इब तो मैं घरा भी कोन जा सकती, घरा भी चिट्ठी लिख के आ रही हूँ। फिर मर जाएगी ते कुआ जेरा टोके ने, पर फराटा ना भाई, मेरी बाट ना देख। अच्छा, तेरा कोई फर्क कोन पड़ा, चाहे मैं मर जाऊं? कोनी पड़ता। फराटा, हेलो। देख रजनी, सॉरी। यार, नू ना करे। हेलो। सोचा भी ना था रे मेरा प्यार भूल जावेगी, जो भी करे वादे करार भूल जावेगी, करार भूल जावेगी। दिल मिल के बिछड़ गया यारा। घणी बार होगी छोरी न्याड़े बैठी है, हमने नू लागा है कि यार की बाट देखदी होगी। फिर यार अपी बन जावांगी, चाल। चल टोका तंग है। के बात जी, कई देर होगी अड़े बैठा ना, कोई आओगा के? फिर यार क्या बैठी है, कौन दा नहीं तो, एक म्हारी बाट देखा थी ये। थारा काम कर ल्यो। हम तो म्हारा काम में करण लाग रहे हाँ, जय ताड़ा आए हाँ। मेरे गेला बकवास करण की जरूरत कोन्या। इसमें बकवास वाली कौन सी बात है? तू एकली, हम एकली, चाल। के बकवास करण लाग रहे हो रे छोरी गेले? ताई तू तेरा काम कर ले, जा। चालोगे कि जी, बताओ। थम जाओ अड़े ते। हम जान खातर कोनी आए। बाबा जी। हाँ भाई बजरंग। हाँ ताई। वो झील में दो छोरे आए हैं, वा छोरी बाहर की सके, वाल बात करे हूँ छोरी गेल। आऊँ ताई, चल। सुन ना, कित जा है? ओए। ओ, के है? के बात, तेरे के दिक्कत से? तेरी के लाग है या? इंसान का जिब तकलीफ हो ना, तो उसके लिए रिश्ता जरूरी कोनी होंदा, उसकी मदद जरूरी हो है। फिर हम कर देंगे मदद, हम कौन से नाटा हाँ? थम जाओ हो कि नहीं? डिम्पल, करूँ तेरे भाई तेरे फोन है? रहण दे भाई, जावां हम। चलो संदीप। Thank you जी। कोई बात कोनी जी। कित के हो आप? बुआनी की। आड़े किस तरह? आड़े तो जी एक छोरे ते प्यार करूं थी मैं। आज उसने ब्याह करण का वादा करया था। अरे वो फोन करके नाट गया कि मैं कोनी आंदा। नाटेगा तो आड़े के फायदा जी बाट देख के ने। जाओ घर ने। घर ने किस मुंह ते चली जाऊं? चिट्ठी लिख के आ रही हूँ। अर इब तक तो मेरे घर क्यां ने पढ़ भी ली होगी। मेरा बाप तो देखते ही काट देगा मन्ने। तो और किते चले जाओ आप, या जगह तो ठीक कोनी जी। मन्ने इब कोई रास्ता कोनी, आप अपना काम कर लो, मैं तो मर जाऊंगी। गलती भी तो मन्ने ही करी है, मिल जाएगी सजा। सुनो जी, नो मरना है, ठीक से। चलो, मेरे के लिए आ जाओ आप, कि मेरे के में समाधान तो होएगा। और टेम सब की में ठीक कर दिया करे। आज के दिन ने देख के एक बाप डरया करे, भगवान आगे हाथ जोड़ के प्रार्थना करया करे, अक किसे घर ने छोरी मत दियो। या सारी तेरी गलती है, तने छूट इतनी दे रखी थी उसते, तने मेरे तै बताई कोना कि वा गल चल रही है। दुनिया में कौन माँ इसी है जो अपने बालक ने बिगाड़ कर राजी होवे? चाहे छोरा हो, चाहे छोरी, हमेशा एक ही शिक्षा देवे, बेटा सीधा आइए, सीधा जाइए। मन्ने ना बेरा था कि म्हारी छोरी यो गुल खिलावेगी। म्हारी तो इज्जत पे बट्टा लगा के चली गई वा। फिर या शिक्षा दी थी तने, अक अपणे बाप के माथे पर कलंक पोत के वा छोरी भाजगी। अरे जो औरत अपणी औलाद की परख नहीं कर सकती, मैं उस औरत नै औरत ना समझता। हक है श्याणा तेरा, कसूरवार हूँ मैं तेरी, कुछ भी कह सके है। तेरे गलती मानण पे जो मेरे दिल पे जख्म हो रहे सै, उन पे मरम लाग जाएगी के? बात सुण ले, आज के बाद इस घर में रजनी का नाम कोई नहीं लेगा। वा म्हारे खातर मरगी अर हम उसके खातर। बजरंग। हाँ बाबू। कौन है या छोरी? बाबू, या उड़ै झील म्ह री थी। तेरी जाणकार है के? ना। फिर आड़ै किस तरह लिया है बेटा इसनै? माँ, या घर तै भाजगी थी। जिस छोरे गेले भाजी थी ना, उसने झील का टेम दिया था, वो आया कोनी। संदीप अर डिम्पल इसने एकली ने देख के उल्टा सुल्टा बोला थे। फिर मैं कहूँ था इसने चाल घर नै छोड़ आऊँ, या नाटगी, मेरा बापू मन्नै मार गेरेगा। फिर मैं इसने आड़ै ले आया। बेटा, जवान छोरी नै घर नै ले आया, यो अच्छा काम कोनी करया तन्नै। घरां जाण तै या नाटगी बाबू, एकली नै किस तरह छोड़ के आंदा? तू तो आपकी जगह ठीक सै, तन्नै बेरा है लोग के के ताने मारेंगे, 70 ढाल की बात बणावेंगे, अक फलाणे का छोरा जवान छोरी नै ल्या रह्या है, के बेरा किसकी सै। कोई बात ना, एक बार चाय पाणी प्या दे, फिर मैं छोड़ आऊंगा, समझा दूंगा इसके बाबू नै भी। ठीक सै, छोड़ आइयो। आजा बेटी। सै जी कोई घर में? के लेण आई है आड़ै? न्यू देखण आई है अक तेरे भाजे पाछे तेरे माँ बाप क्यूकर जीण लाग रहे सैं? लिकड़ जा घर तै, इसी औलाद की मन्नै जरूरत कोन्या। के बोलण लाग रहे हो जी? बाळक तै होगी गलती, आगी घर नै। या छोरी जै गलती करती ना, तो इसनै माफ कर देता। इसनै गुनाह कर रख्या है, सारे गांव में मेरी नाक कटा रखी है। अरे छाती चौड़ी करके चाल्या करता मैं, इब नजर नीची राखणी पड़े है मन्नै। दुनिया में कोई इसा पेड़ सै जी जिसकै हवा नहीं लागी हो? नादान बुद्धि है, इब समझ में आगी इसकै, अर बाळक सै, माफ कर द्यो। देखो जी, बात सुणो, मैं ना जाणता आप कौण हो, अर कुछ गलती इसी होया करै जो जिंदगी भर माफ ना करी जाया करै। आपका गुस्सा जायज है जी, नू कहा करै, आंगलियां तै नूंह दूर कोनी होया करै। सै तो आपकी ए बेटी। मेरा खून था यो, जब तै इसने मेरे घर की दहलीज पार नहीं करी थी। ठंडे दिमाग तै सोचो श्याणा, अपणी बेटी आपां नै 25 साल तक पाली है, इसनै हजारों गलतियां करी है, इब तक माफ करी है ना। एक आखिरी गलती समझ कर ना, इब भी माफ कर दे। अरे इसने म्हारा 25 साल का प्यार ना दिख्या, मेरी पगड़ी धरती पे गेर के इसने लात मार दी, पूरे गांव में मेरा काला मुंह कर दिया, इसने माफ कर दूं मैं? ना, कदे भी नहीं। फिर आप नहीं राखोगे तो कौन राखेगा इस छोरी नै? कोए राखो, चाहे या मरे, मन्नै ठेका ना ले रख्या इसका। मरे तो थी ये, वो तो भला हो मेरे छोरे का, घर नै लिया इसनै। तो क्यां की बचाई? कटण दे, मरण दे। उस कालिख तै तो या कालिख पुत जाए, या बढ़िया थी। घणे कठोर दिल हो जी आप तो। आपके बाळकां के बारे में कोनी सोचदे? बाळकां नै अपणे माँ बाप के बारे में सोचा? नहीं सोचा ना, तो मैं क्यों सोचूं? तो पछतावा है छोरी कै, गलती मानण लाग री जब। इसा है जी, जिद मत ना लगाओ, मैं इस छोरी नै घर नै राखूं कोन्या। अगर थारा इतना बड्डा काळजा है तो तू ए राख ले। हाँ तो राख ल्यूंगा, तेरे ढाळ कठोर दिल कोनी मैं। फिर आस जीण की लाइए ना, हाथ जोड़ कहूँ लाडो राखिए तू ख्याल। मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। श्याणा, उसके बाप नै जमा ए शर्म कोनी आई, डूब गया कती ए वो तो। बाळक तै हो जाया करै गलती, न्यू काढ्या करै के घर तै? स्याणी, मन्नै तो खूब समझाया था, अगला साफ नाट गया, बोल्या मैं तो राखूं ए कोनी। तो म्हारी जान नै जेवड़े क्यों घलवा दिए ये? वो तो नाट गया, गाम में के मुंह दिखावांगे? न्यू कहवांगे किस हक तै राख राखी या छोरी, के जवाब देगा? अगले नै तो काढ दी, अर मैं भी छोड़ आंदा, काल नै किमे उकचुक हो जांदी छोरी गेली, उस राम नै के जवाब देंदी? फिर या औरां की बुराई म्हारे घर में क्यों गेरै सै? ए माँ, थम क्यों लड़ो हो खामखा? मैं इसनै भैणी कमरा दुआ दूंगा, उड़ै रह लेगी या। हाँ भाई, भैणी एकली अच्छी लागेगी या? आड़ै रह जाएगी, दो रोटी तो खाओगी। क्यां तै खागी दो रोटी? जामी किसे नै, अर इब संभालो कोए। अरे दुखिया बाळक सै, रह जाएगी। रहण दे, दुखिया, माँ बाप की नाक कटवाया या दुखिया सै। काल नै अपणी छोरी के लिए या बण ज्या, अर कोई राखै उसनै, कितना पुण्य मिलै है। एक आध दिन और लिया फिर, ये शिक्षा दिए, बैठा ली आड़ै ल्या कै या। तू इस छोरी खातर दो चार सूट काढ दे अर सिमाणे दिया। ले काजल, दूध। उड़ै रख दो जी। के हो गया, क्यां तै परेशान हो रही है? यार, इसका ऑथर नहीं मिल रहा मन्नै, कौन है? यार, इसका तो विलियम डगलस है ना। आपने इसका आंसर क्यूकर बेरा? काजल, मैं पढ़ूँ हूँ, एमएससी करूँ। इतनी इंटेलिजेंट होके फिर यो कदम क्यों उठाया? या प्यार की बीमारी इतनी गंदी चीज है काजल, अच्छे खासे इंसान की जिंदगी बर्बाद कर दे है। ना माँ बाप की इज्जत के बारे में सोचण का मौका देंदी, ना खुद के करियर के बारे में, जिस तरह मन्नै बर्बाद कर ली। पछतावा है आपके, तो इब पढ़ लो, इबे भी कुछ ना बिगड़ा है। काजल, इब कित तक पढ़ लूं, कौन खर्चा लगावेगा? मैं तो रोटी ए दूसरयां के खाऊं। ले, दूध पी ले। आप नहा लेंदे, कपड़े और दे देते। आप क्यों धो हो? क्यों, मैं के घर में कोनी रहंदी? छोड़ो इन्हें, वो काजल धो लेगी। तो मैं रही, मैं धो दूंगी। छोड़ दो। काजल है। हाँ भाई। आई। हाँ। वो कपड़े धोण लाग रही, थमने शर्म कोनी आंदी? तो मन्ने थोड़ी कही थी उसते कपड़े धोण की, आपे धोवे जाके ने। मेहमान है वा अपणी। मन्ने भी बेरा है भाई, मेहमान है, मैं के काम करा के राजी हूँ उसते। फिर न्यू है, इंसान काम में लाग्या रहे ना, तो पाछली बातां ने भूल जाया करे। ठीक कह काजल या बात तो। के करां फिर इस खातर? ये मन्ने किमे सोचना पड़ेगा। भाई, सोची तो इसने कोनी खुद के बारे में। जे एक साल और ढंग से पढ़ लेओ ना, तो बढ़िया नौकरी लग जावो। अच्छा है। और भाई, कसूती होशियार है, मेरे क्वेश्चनों का भी आंसर दे दिया, सारा बेरा है इसने तो। अच्छा, चल ठीक सै, काम जा, धुवा दे उसके लत्ते लाते। ठीक है। ताऊ राम राम। राम राम भाई। एक बात पूछ लूं के ताऊ, बुरा ना मानो तो? पूछ भाई। थारे घर नै या छोरी रह है, किस हक तै रह है? थारे बरगे गंदे के या तै हो रही है। ओ ताऊ, म्हारे ती गाल ना देवे। या काल भी देखी थी मैंने उड़ै पार्क में हांडदी। एक टिंगर धोरै फोन करे थी, कितने एक बार में आवा, कितने एक बार में आवा। रोजाना का काम इसका, मैं पार्क में देखूं हूँ। ओ भाई, घणी शिक्षा ना दो, थम भी भले कोनी। जे ओड़े घलवा देगी, फिर नू ना कहियो अक बताई कोनी थी पहले। ओ भाई, घलांगे तो घल जाएंगे, थम जाओ, थारा काम कर लो। साबत कोनी ताऊ या छोरी। कोई कांड कर दिया ना, घलदे हांडोगे, फिर नू कहोगे, के बनी म्हारे में? ठीक सै, हम देख लेंगे। आ जा रे, आप फिर फंसेंगे, रोओगे, आंख्यां में आंगली दे देगी। कित जावे है? बेरा नी काजल कित जाऊंगी, बाकी उरे कोनी रहूं। किसी ने कुछ कही है तेरे ते? माँ ने, बाबू ने? तेरे घर क्यां नै तो किमे कोनी कही काजल, बाकी या दुनिया तो ना जीण दे। क्यां तै कोनी जीण देंदी? बाबू, भाई, बाबू। क्या हो गया? देखिए, रजनी किते जावे है। क्या जा बेटी? तो और के करूं अंकल, आपने देख्या कोनी वे दोनों के के कहते। मैं नहीं चाहती आपकी इज्जत पे कोई आँच आवे। बेटी, तू के कहण लाग रही है? अर उनका बुरा मानै है? डिम्पल हर तो गाम के एक नंबर के बिगड़ोड़े बालक सैं। अंकल, मन्ने नहीं बेरा बिगड़े होड़े हैं कि नहीं, लेकिन मैं कोनी चाहती मेरी वजह तै आप सब ने कोई तकलीफ उठानी पड़े, आप सबको कोई दिक्कत होवे। आगे परेशानी कोनी हो बाबू, डिम्पल होर नै मैं समझा दूंगा। मेरी खातर किस किस ने समझाओगे? आज वे आए हैं, तड़के दो आदमी और आवेंगे। कोई बात कोनी, अगर जिम्मेवारी आपकी ली है ना, तो निभावां भी गे। तो बेटी, हमने इतराज कोनी, उनका के खाण नै जा सै तू? अरे बेटी, तू आड़ै सुरक्षित है, बाहर कोनी। चल। धर दे इस बैग नै। रख दे जी म्हारी इज्जत। चल बेटी। नहीं तो न्यू कहेंगे ले आए थे। न्यू भी कहणिये सैं अक हिम्मत कोनी राखण की, काढ दी वा छोरी। ताश खेलदे पावांगे, ठंडा लाग गया पावा संदीप। चल फिर। तू भी आड़ै पाग्या के? रहूंगा मैं इसकै गेल ए हूँ, और कड़ै पाऊंगा? ठीक सै, थारे घर नै कोनी जाणा पड़ेगा। अर मैं पहली अर आखिरी बार समझाया करूँ, वो छोरी के बारे में किमे कहने की जरूरत कोनी था मन्नै। क्यों? तू किस हक तै राख रह्या उसनै? मैं जी किस हक तै राख रह्या हूँ, फिर उसकी मदद तो करूँ हूँ। बजरंग, या बात कहंदे तन्नै शर्म कोनी आई? नौकरानी बना के राख राखी है वा तन्नै। सारे तो थारे घर के काम करै, ऊपर तै तेरे भी मजे पूरे हो जाए। डिम्पल, एक शब्द और ना काढ दिए ना, इस टैटू नै बींच दूंगा, बता दी है। के बात बजरंग, सच्चाई कड़वी लागै है? अगर तू इसा ए मर्द है तो उस खातर किमे करके दिखा, जद तन्नै मानांगे अक तू उसका फायदा कोनी ठांदा। अर आज तू मेरा मुंह बंद कर देगा, कहण नै दुनिया भी है, वा भी किमे किमे कहेगी, जद कड़ै बड़ेगा? वो तो मेरा काम है कि मैं करूँ कि नहीं उस खातर। थाम आगे तै उसके बारे में किमे नहीं कह देगे, बता दी थारे ताईं। संदीप, सारा मूड खराब हो गया। झाड़ू क्यां तै काढो आप? क्यों, क्या हो गया? म्हारे घर की नौकरानी है तू? इसमें नौकरानी की कौन सी बात होगी? अर आप तो धक्के तै ही सिर पर चढ़ण लाग रहे हो। मैं सिर पर कोनी चढ़दा, मैं न्यू चाहूँ हूँ आज के बाद तू घर का कोई भी काम नहीं करेगी, सिर्फ पढ़ाई करेगी। ये पढ़ के के करूंगी मैं? अर न्यू भी पढ़ाई पे थोड़ा खर्चा लागै है, कड़े तै होगा? मैं कर लूंगा हैंडल सारा। आप काजल की पढ़ाई पूरी करवा दो, वाए बहुत है। अर मन्नै के बेरा कोनी आप के काम करोगे, उसमें इतना खर्चा कुकर एडजस्ट करोगे? वो मेरा काम है, मन्नै के करना, के नहीं करना। सारा खर्चा मिल जाएगा पढ़ाई का। अगर मन्नै कुछ मानना हो तो काल तै कॉलेज में चली जाइयो। ताऊ। हाँ बेटा। राम राम ताई। राम राम बेटा। किन्नै गया ताऊ? आड़ै ए घर नै। अच्छा। के काम आया था? रजनी मिली थी। अच्छा, ठीक तो है ना मेरी बेटी? ठीक ना तो उसकै के गोली लाग रही सै, ठीक सै वा तो दांव आच्छी ढाल। किसका जिक्रा चाल रहा है रे? जिक्रा तो एक ही का चाल रहा है इस गाम में, जिसकी वजह तै थारी अर म्हारी नाक कट रही सै। फिर क्यूं करया? किस तै बूझ कै करया? किसनै कही थी जिक्रा करण की? जिक्रा करके तो मैं भी राजी कोनी, पर के करूं, परसों आंख्यां के स्यामी आगी कॉलेज में, उसने कॉलेज दोबारा ज्वाइन कर लिया। या बात बताण खातर आया था मैं तो। फिर मेरे आगे क्यां तै बतावै है? म्हारा किमे लागा देगा कोनी उस गैल? थारा तो लागा देगा कोनी, जिस गाम की वा नाक कटा के जा रही है ना, उसका लागा देगा है। कह कुहा के उसका कॉलेज छुटवा दो। क्यों? तेरे तै किमे कह गई है? मैं तो क्यां नै बोलूं था सुसरे गेल, पहलां ए टल दिया था। सारे कॉलेज के छोरे अपणे गाम आले बाळकां का स्वाद ले हैं। जो कोई और इसी छोरी हो ना तो हम ही नै बता दो, हम ले आवांगे। नीचा देखणा पड़ै तो हम ही नै। फिर मन्नै के उसका ठेका ले राख्या है? मेरे खातर मर ली वा। इब तू देख तन्नै के जवाब देणा है। ताऊ, सां था इतने सां, लेकिन जिस दिन साला यो सटक गया ना, उस दिन खेल खूनी होंदा वार नहीं लागेगा। मेरी ओड़ तै जी तै मार दे, खुली छूट सै बेटा तन्नै। किसी बात करण लाग रहे हो आप? वा कॉलेज में इसके गेली जावै है इब। कम से कम न्यू तो सोच ल्यो, के बेरा के कर देगा यो। ऊं भी ये गाम के लंगवाड़े हैं। किमे तन्नै घणी मेर नहीं है उसै, उधर जाण का जी कर रहा के? जा चली जा, तेरा भी पिंडदान कर दूंगा। चली जा, मुंह क्यां कै देखै है। तन्नै हर सितम जो मेरे पै कुछ सोच के करया सै, कुदरत नै सिला उसका। ले, दूध पी ले। फिर मैं आपे पी लेंदी थोड़ी देर में। फिर मन्नै ल्या दिया तो के हो गया? ना जी, इसी बात कोनी, मन्नै तो न्यू कोनी पिया, दूध पींदे नींद आ जा है। कोई बात नहीं, पी लो। मैं पी लूंगी पाछे। ना, जरूरी है, पढ़ाई पे दिमाग चालै है पीण तै। तो कोई नहीं, मैं पी लूंगी। पियो, पियो। दिल में बसा के तुझे। हाँ, टाइम पर रोटी खा लियो। कल सांझ नै भी कोनी खाई थी। ठीक। दुनिया भुलाई रे। मन्नै एक बात बता, या छोरी आड़ै रहवै सै, दो टूक खावै सै, आड़ै ताईं तो ठीक था, फिर यो पढ़ाई लिखाई आला कुण सा सिस्टम कर दिया तमनै? इसमें तेरे के दिक्कत सै? आगला पढ़ावै है, वो किताब ल्यावै है, तन्नै तो खुश होणा चाहिए। कोए बाळक कामयाब हो है। कामयाब तो कोए होवै, अर दुखी कोए होण लाग रह्या है। छोरा पहले 6 बजे आ जाया करदा, अर इब 10-10 बजे बड़ै है कने। वो आपकी इच्छा तै लाग रह्या है, उस तै किसे नै कही थी? वो चाहे किम्मे करो। थम भी तो इस घर में बड्डे स्याणे हो, समझा भी सको हो अक बेटा ठीक कोनी ये। ठीक क्यां तै कोनी? किसे तै शिक्षित करणा धर्म का काम हो है। करण लाग रे रे, घर में राख रे, ओढ़ण पहरण नै लत्ता कपड़ा देण लाग रे, रुखाळ करण लाग रे, और इस तै फालतू म्हारा पेट कोन्या काट्या जांदा। मन्नै घर की सारी जिम्मेदारी छोरे पै गेर राखी है, अर वो जो करण लाग रह्या है ना, ठीक करण लाग रह्या है, मन्नै उस पै पूरा विश्वास है। बेरा कोनी। प्रतीक, कॉलेज में ना आया आज तू? अरे काम था मन्नै किमे आज। के काम हो गया ऐसा? हो गया था किमे काम, सारे काम बताणे कोनी होंदे। फिर उरे क्यों खड़ा है? अरे मैं किसे की बाट देखूं था उरे, ज्यां तै खड़्या हूँ। या कौन है? या दोस्त है मेरी, म्हारे घर नै रह्या करै। चल ठीक है, जावें हम, बस का टाइम हो गया फिर। ठीक है तो। काजल, कौन था यो? यो तो मेरा दोस्त था, मेरी गेल क्लास में पढ़ा करै। काजल, ये दोस्त दास्त कोई बढ़िया बात तो है नहीं। ना रजनी, इसी कोई बात कोनी, नॉर्मल ए दोस्त है मेरा। देख काजल, ये साधारण दोस्त कद असाधारण बन जा, बेरा कोनी पट्या करै टाइम घड़ी का। मतलब? मतलब तो सीधा साफ है, हम भी पहले नॉर्मल फ्रेंड थे, फिर कद प्यार होया, कद जिंदगी बर्बाद होई, बेरा ही कोन लाग्या। अर मैं कोन चाहंदी तेरी भी जिंदगी बर्बाद हो। रजनी, तू घणा सोचण लाग रही है, इसा कुछ कोनी, चल चालेंगे। मैं घणा कोनी सोचदी, मैं सही सोचूं हूँ। न्यू कह्या करै, बर्बाद होया आदमी नै और कुछ कोनी मिलै, फिर ठोकरें मिल्या करै। अर काजल, एक बार माँ बाप की इज्जत चली गई ना, तो वा उल्टी कोनी आया करै, थोड़ा सोच के। ठीक है। काजल, ये फालतू बातां छोड़, अर कल तै 1 घंटा तन्नै मैं पढ़ा दिया करूंगी, कोचिंग पे जाण की जरूरत ए कोनी। ठीक है। और टाइम बर्बाद हो न्यू ही। हाँ। ए बेबे, वो छोरा तो सै भोळा, क्यों भूत बणा राख्या तन्नै उसका? दिन रात सोंदा कोनी वो, म्हारे घर के खर्चे को पाट देना, तू भी जाण लागी। टाल कर दे, कोई जरूरत कोनी पढ़ण की। माँ, या के अपणी मर्जी तै गई है? भाई नै जिद करी जब पढ़ण लागी है। चुप रह तू, तू भी इसकी ए भाषा बोलण लागी के? तड़कै तै जाण की कोई जरूरत नहीं सै इसनै, बता दी है। अर इसकी घणी मेर ना लिया करै। भाई, देखिए। ए माँ, 1 साल की तो बात सारी है। अरे तो एक पूरा भी कोन रह एक। घणे रुपये कुड़े हैं के तेरे? हैं? ये हाड जिंदगी भर चाहिएंगे। फिर माँ, के बात होगी? काम करण तै आदमी घटै थोड़ी है। मन्नै कह दी ना, एक तार लागता है घर तै बाहर पां नी टेकेगी। ठीक है आंटी, कोनी जाऊँ। क्यों कोन जा? जागी। माँ, क्यों सिर पे चढ़ रही है खामखाई में? फालतू ना बोलै, ना मारूंगी नौला हाथ का। फिर जगह मुतरा, बोले के ना? आई सपोटिया। अरे छोरा पढ़ाण लाग रहा, तेरे किमे दिक्कत सै के? सै। मेरा बेटा आधा हो गया, कमा कमा कै नै, दिन रात ही। माँ, जै या भी नहीं पढ़ाई नै, तो मैं किसा ए कोन रहूंगा। के बात भाई, सारी उम्र का ठेका ठा लिया तन्नै इसका? ना माँ, इस गाम के बारे में भी तो सोच। इसनै आड़ै नौकराणी बनाण खातर ल्याए थे आप? इस पै रोटी पुआवां हां, इस पै गोबर गिरवा ल्यां हां। के बात, या ही जिम्मेवारी बणै अपणी? छोरा इतनी समझदारी की बात करै है अर तू इतनी जिद्दी बांधी बैठी है। अपणे एक बेटी और होंदी, फिर कोन पढ़ाण दे री तू? ठीक सै, साबत कुणबा एक ओड़ नै हो रह्या है नै, मेरी कौन चालण दे। रोकी ना तो इसनै आई पढ़ण दिए है। पढ़ा ले भाई। आजा बापू, चालांगे फिर उड़ै। चला। म्हारै कानी हो जाए बे। होणा ही पड़ेगा, मजबूरी सै। चाह की मन्नै कह देंदे, मैं बणा देंदी। बैठी ही नहीं थी मैं। कोई बात ना, आपका काम खुद नै करणा चाहिए। फिर मेरा यो एक काम है। किसी बात करो जी आप, पढ़ाई बिना के है? तो सारां की नाराजगी में के पढ़ाई हो है? कोई नाराज कोनी जी, अर माँ बाप तो न्यू ए कह दिया करें। अर इब आपका एक हथियार बाकी रह रहा है, वो हो पढ़ाई। पढ़ लिख के किमे बन के दिखाओ, कामयाब हो जाओगे, आपका जीवन सुधर जाएगा। ओ, सॉरी। कोई बात नहीं। अर आपने इतना सब किमे कर दिया, इतना तो मेरा बाप भी कोनी कर पावै। रहणे नै सिर पे छात दे दी, आगे पढ़ाण लाग रे, अपणे पैरां पे खड़ी करण लाग रे, इस तै बड़ी बात के होगी? जो आप चाहो वो ही होगा। तो आपनै सारी बातां का ज्ञान है, 24 घंटे इन बातां दिमाग में क्यों रख्या करो, अपनी पढ़ाई पे ध्यान दो। चा पियोगे के आप भी? ना, मैं तो कोनी पीऊँ। ठीक है तो। माँ, रजनी, माँ, माँ। ये क्या हो गया? क्यों किलकी मार दी उसने? रजनी कित है? आड़े ही सै। रजनी। के बात होगी? उसनै आ लेण दे, फिर बताऊंगी। क्या हो गया काजल? रजनी, तेरी नौकरी लाग गई। नौकरी लग गई? हाँ बाबू, कॉलेज में लेक्चरर लाग गई। अच्छा है, खुश रह बेटी। ये सब आपका आशीर्वाद तो है अंकल, आप सपोर्ट ना करदे तो किम्मे नहीं होणा था। बेटी, तेरी भी मेहनत सै। और म्हारी तो खामखा ए बड़ाई करे है तू। और? दिन रात पढ़ी है तू, रोटी भी ना खाया करदी। देख्या माँ, जब तू इसनै नाट्या करती अक पढ़ण मत ना घालै, आज ये इस मुकाम पे ना होती, जै पढ़ण ना जाती तो। बस बेटी, वो तो टाइम घड़ी था, पर अपणे पायां पर खड़ी होगी छोरी। म्हारा जी राजी हो गया इसनै देख कर नै। मैं मिठाई ले आऊँ हूँ। ठीक सै, ले आओ। यो बजरंग आ गया। भाई। लेक्चरर लग गया। मन्नै बेरा पाट गया था। अच्छा। हाँ, काजल नै फोन कर दिया था मेरे दुकान पे, जिबे मैं आया हूँ। फिर मिठाई तो ल्यांदा। तावळ तावळ भूल गया था। इब लिया फिर भाज के मिठाई। ठीक सै, ले आऊँ हूँ। लिया बेटा भाज के ना। माँ, वे आली लाइए। ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे, जागे सोए। फर्राटा तू ही के? हाँ, मैं ही हूँ भाई, के हो गया? रजनी तै प्यार तू ही करया करदा? किसका नाम ले यार, बात बता के है। बातें बताण खातर आया हूँ, तेरा शुभ चिंतक हूँ। मतलब? अरे वा लेक्चरर लाग गई। लेक्चरर? थामी नै के बेरा? अरे हम उस्से गाम के हाँ, जिस गाम में वा रहण लाग रही है। अरे बावळा, तू प्यार करया करदा, अरे ब्याह कर ले ना। इबी तक वा कुंवारी है, अर जिस घर में रह है, दूसरे के टुकड़े पड़ा हुआ। ठीक है भाई, आ जाओ, चाय पाणी किमे। ना, चाय पाणी कोनी पींदे यार। अरे कोई बात नहीं, आ जाओ। ठीक है, ठीक है, ठीक है। राम राम। राम राम। पिछाणा कोन्या? पिछाणा तो किस तरह हुए? अर अपना परिचय भी के दूं, समझ में कोनी आंदा। अपनी जुबान खोल लूं कि नहीं? ये पहेली मत बुझाओ बेटा, जो बात सै वा बता, कुण है, कित तै आया है अर के करण आया है? मैं वो ही घटिया लड़का हूँ जिसकी वजह तै आपकी बेटी इस घर तै पैर ठा गई थी। फिर आड़े के लेण आया है? म्हारी दुनिया तन्नै उजाड़ दी तमाशा बनाण। जै तमाशा बनाणा होंदा जी, तो उस दिन मैं उसनै लेके भाग जाता, जिस दिन मन्नै वा पार्क में बुला ली थी। आपकी इज्जत की भी चिंता थी और मन्नै मेरे बाप की भी चिंता थी। जद उसतै नू कही, अक जा तू घर नै चली जा, कोनी करां आपां ब्याह बिना घर की मर्जी के। और मैं आज तक उसके खातर कुआरा बैठा हूँ। जब मन्नै नू बेरा लाग गया अक वा सरकारी लेक्चरर लागी, तो मैं आपकी पगड़ी पै लागोड़ा दाग और मेरे करोड़े घटिया कर्मां का पश्चाताप करण आया हूँ आपके धोरै। मैं आज भी रजनी तै ब्याह करण नै तैयार हूँ। आज मैं भी अपने पैरां पै खड़ा हूँ, सरकारी लाग रहा हूँ, जिसा कि आपनै चाहिए था। बातां तै तो बहुत समझदार लागे है तू, पर या समझदारी उस टाइम कड़े चली गई थी जब रजनीश घर तै भाजी? जब भी तो या शिक्षा दे सके था उसतै तू। दे थी अंकल जी, पर मन्ने बेरा पाट लिया, वा उल्टी घर ने कोनी आई। आपका खून है ने, उसूलां की तो पक्की थी। सुणो के, होगी गलती बाळक तै, सारी उम्र आप एक ए बात ने लेके बैठे रहोगे के? अर यो तो खुद पां ठा कै आया आड़ै। मैं न्यू कहूँ हूँ, इन दोनों का ब्याह कर दो। मानूं हूँ, आप एक सामाजिक आदमी हो, लेकिन उससे पहले आप एक बाप भी हो। मान जाओ ने, अगर इनका ब्याह करण तै अपने माथे का दाग धोवे है, तो के बुराई है? मैं तो मान जाऊंगा, वा मान जाएगी? कै दिन हो लिए उन बातां ने। मान जाएगी, मैं चालूंगी गेल्या। मैं भी चालूंगा आपकी गेली। जेड़ा हाथ जोड़ने पड़ेंगे, पां पकड़ने पड़ेंगे, मैं जोड़ूंगा हाथ, मैं मनाऊंगा सबने। मन्ने नू भी बेरा वा कित है। आप बस मेरे गेली चालो, मन्ने आपके साथ की जरूरत है। और अपनी बेटी ने अपने साथ की जरूरत है। चलो। मेरा मन मानता तो कोन्या, पर इब तू कह है, चल देख लेंगे। हाँ। के देखो? मैं न्यू कहूँ था, आपकी पढ़ाई तो पूरी हो ही ली। इब आप जड़ै रहना चाहो उड़ै रह सको। मतलब? मतलब तो इब आप जै घर ने जाना चाहो तो जा सको हो, या फिर और किते कमरा लेके रहना चाहते हो तो रह लो। या ए बात मेरी आंखां में आंख मिला के बोलो, आप सच में ही मन्ने भेज के राजी हो आड़े तै? मैं तो अपना परिवार समझ के रहूं थी, आपने तो एक झटके में ही पराई कर दी। इसी कोई बात कोनी जी, इब म्हारा फर्ज पूरा हो लिया, मैं तो ज्यातै कहूँ। जब मैं आप पे बोझ हूँ ना, तो अपना बैग इब्बे ठा के चली जांगी। और जिस दिन मन्ने इस घर में पहली बार लेके आए थे, उस दिन आपने ए तो कही थी, सब किमे टाइम पे छोड़ दो, सब सही होगा। तो फिर आज भी टाइम पे छोड़ दो। जब मेरे भाग में आड़े रहना लिख्या है, तो आड़े रह जांगी, नहीं तो और किते चली जांगी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। रजनी, ए रजनी, मैं अपनी छोरी ने लेण आया हूँ जी। किस हक तै लेण आया रजनी तू आज? हक क्यों ना, बाप सूं मैं उसका, और वा छोरी है मेरी। बेटा, चाल अपने घर ने, तन्ने लेण आया सूं मैं। के बात है, उस दिन वो घर कड़े जा रहा था, जब तन्ने तेरी छोरी कै धक्के मारे, अक मेरे ना की मरगी? माँ, फिर के बात होगी तो? गलती रजनी पै होई थी, फिर इन पै होगी। गलती इंसान पै होए जाया करै, इब आप ही करण लाग रहे हैं वा ए गलती। और माँ, हक तो इनका रहेगा, इननै रजनी तै जन्म दे राख्या है। रजनी, ये नहीं, इनके गैली मैं भी आ रहा हूँ। अर मैं तेरे खातर अपने माँ बाप, घर गाम सब किमे छोड़या यार। जो मेरी वजह तै कलंक लग गया था, उसने मैं खुद धोण आ रहा हूँ। मान जा। हाँ बेटा, जो होणा था हो गया। तेरी खुशी में म्हारी खुशी सै, और इब तेरे गेली ब्याह करण नै तैयार है यो। चाल घर नै। माँ, के भरोसा यो मेरा साथ निभा देगा, इब बीच में छोड़ के नहीं जागा। बेटी, यो कहण लाग रहा रे। बाबू, उस दिन भी योए था, जिसने झूठा वादा करया, मैं बुलाई, अर फेर न्यू बोल्या, "बेशक तै मर जा।" क्यूकर विश्वास कर लूं इस पे? हाँ तो मैं उसे गलती का पछतावा करण आ रहा हूँ। उस टाइम बंध रहा था मैं, पर इब मैंने तेरे खातर सारी बेड़ियां तोड़ दी, रिश्ते नाते सब तोड़ दिए। और तन्ने तो अच्छी तरियां बेरा है, इंसान तो गलतियां का पुतला है, गलती किसे ते भी हो सके है। एक बार माफ करके देख, सिर्फ एक मौका मांगू हूँ, मैं तेरी जिंदगी ने खुशियां ते भर दूंगा। बहुत प्यार करूँ यार मैं तेरे ते। हाँ, देख्या था तेरा प्यार, जिसने मेरी अच्छी खासी जिंदगी बर्बाद कर दी, माँ बाप ते दूर कर दी, और फिर मरण खातर एकली छोड़ दी। जै यो इंसान नहीं होवर ने, तो आज रजनी नहीं होनी थी। यो तो धन्यवाद इस परिवार का जिसने मेरे ती रहण खातर छात दी, अर खाणे ने दो रोटी, अर फिर इस इंसान ने इतनी मेहनत करी, किसे चीज की कमी नहीं होण दी, अर वे सपने पूरे करे जोण से कदे मन्ने सोचे भी नहीं थे। थारी वजह ते न्याड़ झुकाए खड़्या यो, इसने दुनिया के ताने सहे, इसके गेले मेरा कोई रिश्ता कोन था, लेकिन तेरे साथ तो सब कुछ था। प्यार करया करदी, एक अच्छे जीवन का सपना देख्या था, तन्ने के करया? अर आज तू आया है ना, अच्छी ढाल जाणू तेरा मकसद, तू सिर्फ मेरी नौकरी की वजह ते आया है। नी पहले भी तो याए रजनी थी मैं, जिसने छोड़ के गया था। ठीक है बेटी, हम भी इसकी भुकाइया में आ गए थे। फिर चल, अपने घर ने चल। ना बाबू, मैं आड़े रहूंगी, कित्ते कोन जाऊं इस घर ने छोड़ के। ए बेटी, इब किस तरह होगी? तेरे माँ बाप लेण आ रहे हैं, इब तो जाणा ही पड़ेगा। हक तो बाबू थम चाहो तो दे सको हो, मैं थारी सेवा करणा चाहूँ हूँ। यो चाहे बेशक प्यार ना करदा हो, मैं तो इसते प्यार करूँ हूँ, मैं इसते ब्याह करणा चाहूँ हूँ। देखो जी, आप कित अर मैं कित, अपणा तो कोई मेल ए कोन मिलदा। आप पढ़े लिखे और मैं अनपढ़, आप तो खामखा शान तारण के चक्कर में आपकी जिंदगी बर्बाद करण लाग रहे हो। बात पढ़े लिखे अनपढ़ की कोनी जी, बात होया करे इंसान के दिल की। पढ़्या लिख्या तो यो था ही। मेरी तो इच्छा या थी मैं आपके साथ जीवन बिताऊं, अगर आप नहीं चाहते तो मैं चली जाऊंगी। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा बाबू। सोणिए। बेटा, तन्ने कुछ बोलण की जरूरत कोनी, मन्ने तेरा मन पढ़ लिया, अर तू चाहोगा वो ही होगा। मेरी इच्छा कोनी, सारा परिवार की इच्छा है तेरा रजनी का ब्याह हो। सही कहो हो जी, बाळकां की खुशी में अपणी खुशी है। रजनी। कल्ले मर जावांगे। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, ये लड़की घर तै भाज जा है और वो भाज के जा है भाई, घणियां में नू बणा है, लड़के तो आखिरी में धोखा दें ही दें। तो अपणा जीवन खराब ना करो। और भाई, माँ बाप ने भी नू सोचणा चाहिए, अगर लड़की पर गलती होगी तो उसने जीवन सुधारण का दोबारा मौका देणा चाहिए। और भाई, म्हारा बरगा परिवार बहुत कम लड़की भाग्यवान है जिननै मिलेगा। इनका अंजाम लगभग यो ही होगा, उननै आत्महत्या करणी पड़े है। तो भाई, लड़की या समझो, भाजण का तो जीवन में सोचो ही ना, सिर्फ अपनी पढ़ाई पर ध्यान दो, करियर बनाओ, इससे माँ बाप की इज्जत रहेगी। बाकी तो हम समझ गए होगे। जय हरियाणा, जय भारत।